बड़ कंजूस हे मोर मयारू। ओह! मोर बर आज तक ना सोन के नथनी लीस हे। अच्छा, कब ली? पैरी, अरे बाजार हसला ले देतिस। अरे मोर दमांद जो है ना एक गाना फेमस होइस, ओकर बर तो बहुत ज्यादा खुश हन। ये मोर मम्मी। हाँ। पहली मम्मी भी देख लो साथ में। हाँ। मैं एकर बेटी, अउ सोन के नथनी वाला दमांद, ये दे जीतू। तो गाना के लिए कोई प्रिपेयर नहीं रहिस हे, पहली से कोई तैयारी नहीं रहिस हे। अउ हमन तो आर्टिस्ट हन, हमन ला रोज गाना मिलत हे, रोज काम करथन, वैसे यहू ल करेन, लेकिन हमर किस्मत अउ आप मन के पूरा प्यार पब्लिक के, जो आज हमन ये जगह में हवन, आप मन ला बहुत ज्यादा मैं धन्यवाद देना चाहूँ ये चीज के लिए। पर अभी धन्यवाद। पहचान में नहीं आते, साड़ी पहन के आना रहिस। हाँ, एक चीज वो आप मन के सामने मैं शेयर करना चाहूँ, जीतू तो पहचान लेथे सबके सब, काबर अइसने हे। हाँ। अब मोला हमेशा पब्लिक मन साड़ीच में देखना चाहत हे, हाँ। लेकिन का हे, गाना के डिमांड रहिथे, है ना, कि कई बार सूट पहनबे, साड़ी पहनबे, कई बार वेस्टर्न पहने लगथे, त मोला अपन पहचान दिलाए बर साड़ी पहन के घूमे लगी लगत हे। अच्छा, आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक हे, कहाँ रहना बसना होथे? मोर अभी रहना फिलहाल रायपुर में होथे। और मैं रहे हूँ शुरू से भिलाई एरिया में, मोर नानी के यहाँ। और मोर पढ़ाई हो गए, एमए कंप्लीट हे और पीजीडीसीए कंप्लीट हे। आप मन ला पता रहिस कि गाना सब ला इतना पसंद आही? नहीं, ये तो पता नहीं रहिस। एला तो आप मन, पब्लिक मन सरप्राइज देहो मोला। अच्छा सर, ये एल्बम में आप मन एक्टर के रोल प्ले करे रहे हो, का बोलना चाहत हा ये एल्बम और गाना के बारे में? मैं लजावत हूँ, काबर मोर सास बगल में। एक अउ बोलना चाहूँ, एकर से ना मोला एक चीज के शिकायत हे। हाँ, हाँ। मोर बर आज तक ना सोन के नथनी लीस हे। अच्छा, कब ली? पैरी, अरे बाजार हसला ले देतिस। हाँ। ये बात ला क्लियर कर देवत हूँ, काली हमर घर घर पूजा रहिस हे, वहाँ एकर बर लुगरा लेके रखे रहे, ए नहीं आई। हाँ। मैं सब ला क्लियर कर देता हूँ, लुगरा लेवा के सोन के नथनी हा लेबो, दोनों झन जाबो ना, तब मन पसंद करके ले जाते हैं। बड़ कंजूस हे मोर मयारू। ओह! ये भर के हरे, लेकिन मैं बड़ कंजूस। और आने वाला दिसंबर के महीना में आप मन के बहुत प्रोग्राम लगही पर। हाँ, चलो। तो लगत हे, आप मन के मया हरे सब, मया दुलार देवत हव सबो यूट्यूबर मन ला मैं धन्यवाद करत हूँ कि हमर गाना ला शेयर करत हव और लाइक करत हव। शर्मात हे मोर मम्मी। नहीं, शर्मात नहीं, बहुत ज्यादा खुश हूँ कि ये मेरी बेटी इतना अच्छा नाम रोशन करिस हे। अरे मोर दमांद जो है ना एक फिल्मी दमांद। हाँ, फिल्मी दमांद। तो बहुत ज्यादा खुश हूँ कि मोर बेटी एकदम हिट हो गई, बहुत छा गए। ये मोर शालिनी विश्वकर्मा की माँ। मैं बस एक चीज बोलना चाहूँ कि सबसे पहले तो ये इंडस्ट्री में आए बर मैं डरत रहे हूँ, है ना, काबर कि एक्चुअल में मोर पापा जी ला ये सब चीज पसंद नहीं रहिस हे। तो वो चीज ला सपोर्ट करे बर, आगे बढ़ाए बर मोर मम्मी के हाथ हे सबसे पहली। और जहाँ मैं रहत रहे हूँ मोर नानी के यहाँ, ओकर मन के हाथ हे। फिर धीरे से का हे, धीरे धीरे सब चीज सही होथे ना, तो सब चीज अच्छा हो जाथे। तो मोर पापा जी अब पसंद करथे और सपोर्ट करथे। तो सबसे पहले होथे फैमिली सपोर्ट, ओकर बाद में बाकी चीज होथे। तो मोर फैमिली से बहुत ज्यादा सपोर्ट मिलिस हे, ओकर बर मैं मम्मी ला धन्यवाद देना चाहूँ। आज आप मन के बीच में मैं हूँ, वो मम्मी देखत लाइव, मैं इंटरव्यू देत हूँ या फिर आप मन से बात करत हूँ, ओकर से ज्यादा खुशी मोर मम्मी मोर सामने में हे और ये चीज ला देखत हे, ओकर ज्यादा खुशी हे। काबर एक मिडिल क्लास फैमिली से बिना नेपोटिज्म, बिना काकरो सपोर्ट से यहाँ तक मैं स्ट्रगल करत आए हूँ, एकर सपोर्ट से, और आज वो देखत हे, बहुत ज्यादा खुश हूँ। किस्मत और मेहनत से मिलथे कहिथे, तो इसने हरे हे, और हमर साथ इसने होए हे, दोनों झन बहुत दिन से मेहनत करत हन, लगभग हमर पाँच-सात एल्बम संग में हवय। हाँ। और सबो ल मया दे हव, अभी भी एक ठन नव एल्बम आए हे हमर मया करे हव, वो अच्छा चलत हे। और का बताऊँ एकर बारे में, एल्बम रात का 9 बजे से फोन आइस हे कि सोन के नथनी करना है। दूसरा दिन शूट। दूसरा दिन हमर शूटिंग लगिस हे और 11 बजे हमर शूट चालू होइस हे, 6 बजे खत्म कर देन और बहुत भरपूर मया मिलत हे आप मन के। और कुछ? चलो। धन्यवाद हमर टीम के आदमी मन ला भी देबो, जो कि ये गाना ला दिस हमन ला। ये हा क्रिएटिव विजन चैनल से निकले हे गाना हा, जेकर राइटर हवे चंदन सर और कोरियोग्राफी भी चंदन सर करे हे। डायरेक्टर हे, डायरेक्टर चंदन सर हे और निर्माता हे दिग्विजय भैया, एमा डीओपी हे कामेश्वर भाई और पूरा टीम हे सोन के नथनी के। सिंगर डिमांड सेन सर हे और कंचन दीदी। और बहुत जबरदस्त उम्दा कलाकार हे दोनों, वरिष्ठ कलाकार हे डिमांड सर हे और कंचन जी ला आप मन सब जानत हव, अभी खूब वायरल चलत हव। चलो मैम, ऑल the best आप मन के टीम ला, आप मन के सब पूरी तरीका से समय देख ले, धन्यवाद।